ನಂಗೆ ಮಜೇನು ನಂಗೆ ಇತ್ತು ದಸರಾಜ ಇನ್ನ मल्लस नंगे मजी लेकिन आज नंगन कथा तेंगते तेंगते नंगन उपदेश वारुक बालिक हीरा जे दुनिया ने हो मला बरजकर ओनु सांगे भला ने हो मला कालो ओनु सांगे सचमुचनो नाम hormat dan suka ada tahan dadas ada roti ini kacang air dinding pahala dari dia.